तो रउआ लोगन के बेसब्री से रहाला इंतजार कि भोजपुरी के जवन ट्रेंडिंग क्वीन बाटिन शिल्पी राज और भोजपुरी के हिट मशीन केसारी लाल यादव जी के कब एक साथे गाना आवे। तो वह गानवा के जानकारी देवे के खातिर आपके हई गरीब छोट भाई आ गइल बा ए बाबू। और रउआ लोगन के इहो बता दी कि जब जब केसारी लाल यादव जी के कहीं भी स्टेज शो रहाला तो भैया पब्लिक ऐसन टूट पड़ाला कि भैया खम्मा बिजली घर सब टूट जाला हो। तो रउआ लोगन के बता दें कि कुछ मिनट पहले यानी कि 40 से 50 मिनट पहले 1 घंटा मान के चलल जा अहुए गाना के टीजर लॉन्च भइले। और वही टीजरवा पर 6000 से ज़्यादा व्यूअर देखा तटे बाबू। तो वही गानवा के हम पूरा जानकारी रउआ लोगन के देवे के खातिर आ गइल बाटी। तो रउआ लोग सबसे पहले हमारे स्क्रीनिया पे पोस्टरवा देख रहा बानी जौने गानवा के टाइटल बा राते भर में। अब राते भर में का कांड होला ते रउआ लोगन के पता होई। कल जब गानवा लॉन्च होई बाबू तब ही पता चल पाई कि राते भर में का। तो रउआ लोग एकदम तैयार रही। ई गानवा के लिखले बाटे कृष्णा बेदर्दी जी और म्यूजिक हमें देले बाटे आर्या शर्मा जी और ये वीडियो के डायरेक्ट कैले बाटे सिद्धार्थ कुकरेजा जी। तो बाबू हो 3 तारीख के यानी कि काल है सुबेरे 6:30 पे ई गानवा के लॉन्च कैल जाई। ग्लोबल म्यूजिक जैक्सन यूट्यूब चैनल बा और वही चैनलवा से ई गानवा के लॉन्च कैल जाई। ई गानवा में डांस करत केसारी लाल यादव जी के साथे नजर आवे वाला बाटिन नीलम गिरी जी।